ये ददा, निपोर फिर नमक ला कम कर डाले। एकरे सेती मिर्चा घलो लगत हे एकदम मुंह में। कैसे रे बहू, जैसे जैसे पुराना हो जात हस, तो खाना बनाए ल भूलत जात हस का? बिना नमक के सब्जी ह मिठाए नहीं थोड़ी, एकदम खाच ला नहीं भाई। वैसे भी माँ जी, उम्र के हिसाब से ना नमक कम ही खाना चाहिए। काय के? अरे अइसने रही तो मोर बीपी ह ऊपर हो जाथे। स्वास्थ्य बनाए रखे कहात। अरे कम से कम, कम ज्यादा नहीं है तो कम बराबर तो रख। इतने कम करके ओले डाल देबे, कैसे खाबे तेहा? अभी वैसे च खाए मोला कम लगथे, फिर अभी रोटी साग चावल साग खाबे कैसे लगही? कम खाना चाहिए कहाथे। कोनो अलग से मैं एतेक नमक खाथों का? अइसने खाना बनाबे त मोर बीपी वैसे ही बढ़ रही। निपोर। दू घाव खाना है तेला दू रोटी, ते अइसने अइसने बना के रख देथे। मोबाइल देख देख के बनाथे तो बना लिया। काय, कल पनीर के सब्जी बना रहेस, एतेक मन से पनीर के सब्जी लेके आइस बेटा मोर, कि पनीर खाहूं कहिके। उहू म नमक ला कम कर दे रहे। ये चना म तक नमक ला कम कर दे हस। पनीर में नमक कम रहिस कल? कहाँ कम रहिस हे? ना तो अभी ये चना में नमक कम हे और ना ही कल पनीर में नमक कम रहिस हे। अच्छा, घर में सब झन खाइस, कोनो कुछ नहीं किहिस हे, वो भी अभीच खा के गिस हे और कुछ नहीं किहिस। वो का कही? ओला तो घास भूसा पत्थर कुछ भी परोस के देबे, चुपे-चाप खाही अउ चल दिही। का के हे? घास भूसा पत्थर कुछ भी बना के दूंगी, चुपचाप खा के चल दिही, कुछ नहीं बोलही। इतेक सीधा है, एकदम तोर जैसे। तोर बेटा एकदम तोर जैसे सीधा है। कुछ नहीं कही, चुप्पे खा के चल दिही। हाँ? बड़ा नमक ला कम कर देबे, अउ डहर मिर्ची ल झोंक देबे। माँ जी, एक बात तो ते साफ साफ बता दे, मोला काय करना है। कोन डहर रहिस हे मिर्ची ज्यादा? एक मिर्ची कम पड़ जाही त कहिबे बीमारों वाला खाना बना के रख दे, हॉस्पिटल जैसे लागत हे, बीमरिहा हो रोगिहा दुनिया भर के सुना दे। ओ, तो मरीज वाले बनाबे तो मरीज वाले कहूँ। न जीते चैन, न मरते चैन। मोला जीयन देबे कि नहीं जीयन देबे तेहा? नमक तेज हे, मिर्चा ज्यादा हे, अइसन हे, खाना में तो पूरा बना, सब्जी भर ला तिही बनाए कर। भाई, आज तो ले देख बन गे, अब शाम के समय की सब्जी और रोज दिन के सुबह शाम दोपहर जितना बार छह बार सब्जी बनी ना, तेच बनाबे। अपन हाथ के बनाबे, कम से कम चुपे-चाप खाबे तो। ये दादा, मोर बात में बीच फंसे हो का रे। ले भाई गे, आज तो खा रहे थे, ले ले, शाम से बनाबे तो बने बनाबे। और कहाँ मैं बनात हूँ उम्र में, अब किचन में नहीं संभाल सकों, ती बनाबे। अरे स्वाद में थोड़ी कमी है, स्वाद तो बने अच्छे। फिर नमक हा थोड़ा कम हो जाथे ना बहू, नमक ला थोड़ा अच्छा डाले कर, हाँ ना? सब्जी तो मैं नहीं बनाऊँ, अब देख लेते, ले ले बनाबे ती। नहीं बनाऊँ कहाथे, निपोर।